त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। अभी फिलहाल मैं दुकान जाए बर तैयार हो गए हूँ और दुकान जाए के बेरा म भाई नवा नवा काम अगर सामने म आथे त बहुत ज़्यादा दिक्कत होथे और गुस्सा घलो आथे। अभी फिलहाल हमन वीडियो बनाए बर ना तैयार होए रहे, मतलब कि दुकान जाए बर मैं तैयार होए रहे हूँ। अब मोर यहाँ बाई जेन हवय चंगचंगी, तेन हा दुकान जाए बर तैयार होए रहिस हे। त आवा आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ ओकर तैयार कैसे होए हे वीडियो बनाए के। और साथ ही साथ देख सकत हा अभी फिलहाल वीडियो बनाए बर तैयार होए हवय और तैयार बिना नहाए खोरे होए हे संगवारी। ये इतने ज्यादा सीखी मत ये मार। देख। मोर दिमाग खराब मत कर, मैं भी काम करत हूँ। देख ना वो। चुप तो। ए दे संगवारी हो, बिना नहाए खोरे तैयार होए हवय। नहा डरे हो ना, सेखी मत मार। ये देख, मैं नहा डरे। अउ अभी एक चीज अउ बताना चाहत हूँ, अभी हमन ना दो वीडियो बनाबो, दो वीडियो बनाए के बादे मैं दुकान जा पाहूँ, काबर कि एक आध रुपया अगर कहीं मिल जथे ना तो बहुत खुशी होथे। ठीक है, अउ एक चीज अउ बताना चाहत हूँ आप सब झन ला, ये जो गजरा लगाए हे ना, तेन असली ये बहुत ज़्यादा ममहावत हे, जाने। अउ जेन जेन ला मंगवाना होही ये गजरा ला, तो जरूर आप मन कमेंट कर दो, आपके घर तक पहुँच जाही। और एक चीज अउ बताना चाहत हूँ, जो साड़ी पहने हे ना, तेन साड़ी हे लगभग 700 या 800 रुपया के। दादा! ठीक है, अउ कोई भी व्यक्ति 700-800 के मोला पहिना दी ना, एकर जिंदगी गुलामी कर दूँ, गुलामी। चार बार हो गए, चार बार पहिना और एक बार भी गुलामी नहीं करे, जाने। चार बार के था? त संगवारी हो, मैं बताना ये चाहत रहे हूँ कि अभी फिलहाल हमन, मैं जात रहे हूँ दुकान, दुकान के वक्त भी एक वीडियो, दो वीडियो बनाना जरूरी रहिथे। तो ये देख सकत ह, हमन वीडियो बना बर तैयार हो गए हवय, अउ महूँ ह दुकान जाए बर तैयार होए हूँ, पर वीडियो भी बनाना संगवारी हो, हमन अभी वीडियो बनाए बर तैयार होए हवन, अउ ए ह वीडियो बना के दुकान जाही, अउ मैं वीडियो बना के घर में आराम करहूँ, काबर कि मैं घर बैठे पैसा कमात हूँ। तो आप मन भी अगर पैसा कमाना चाहत हो तो एक बार जरूर मैसेज करके बताओ कि कौन कौन ला घर बैठे पैसा कमाना है। और घर बैठे पैसा कमाना है भाई, तो सबसे आसान तरीका यही हवय कि काम करो, मेहनत करो सोशल मीडिया में। और हमन ला भी पैसा कौड़ी तो नहीं मिलत हे, मगर कुछ रुपया मिल जथे जैसे तैसे रोजी रोटी के लिए। तो अभी फिलहाल अब हमन वीडियो बनाबो, आप सब झन वीडियो बनाबो, तेला देखे करव, मया दुलार दे करव। अब कहाँ कहाँ तक जाथे मोर वीडियो, एहू ल कमेंट में बताए करव, या तुमन बताबे नहीं करव, मैं तो देखते रहिथों तुम्हार कमेंट ला, एकदम काउंटिंग करत रहिथों। हाँ, हमर मन के वीडियो कहाँ कहाँ तक जाथे, एला जरूर कमेंट करके बताए करव। और साथ ही साथ भाई, कहाँ कहाँ तक जाथे वो तो अलग बात है, काला काला पसंद आथे हमर वीडियो, कौन कौन तरह से मैं बोलथव तेन ह कि नाचथे तेन ह गाना म, तो वो सब कुछ ला बताए करव कि भाई तय बनाए कर, ये बनाए कर, ये ऐसे करके ना, तो तुम सब झन ना एक बार जरूर कमेंट करके बता दे करव कि ऐसे वीडियो बनाए करव, ऐसे कहिके, त हमन वैसने वीडियो लाए के कोशिश करबो, ठीक है। तो चला फिर आप सब झन ला हमन नवा वीडियो आवैया है, आप सब झन इंतजार करव। और इंतजार करे के साथ साथ भाई थोड़ा चैनल ला सब्सक्राइब कर दहू, फॉलो कर लहू, मया दुलार अउ दहू। कमेंट में बताहा हमर मन के जोड़ी कैसे लगत हे, हमन बिछड़ने वाला हन दुनों जी। हाँ, अभी फिलहाल ले जाही अपन परदेस और मैं रहिहूँ भाई जहाँ मेहनत करत हूँ। लड़का मन के जिंदगी बहुत मुश्किल में कटथे गा, जाने। हाँ बहुत। ना, हाँ, हाँ। जाने। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो के इंतजार करव, आप सब झन के बीच में लाबो नवा वीडियो। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।